नमस्ते। नया दिन एगो नया केस के बारे में बातचीत। केस कवन? एलोपेशिया। बीमारी के नाम एलोपेशिया। आयुर्वेद में एकरा के इंद्रलुप्त के नाम से वर्णन भइल बा। इंद्रलुप्त माने का होला? बीमारी में छोट छोट पैचेस में बाल गायब होके लगेला। या तो बाल होई, स्कैल्प के हेयर होई, या तो मूछ के होई, या तो दाढ़ी के हेयर होई। हेने हेने बाल बा, हेजा हेजा गायब होके लागल। केकरा में मिलेला? ज्यादातर इंसिडेंस मेल में मिलेला। आयुर्वेद के दृष्टिकोण का में देखा जाए तो हमनी के बाल के जो होला तो पितृज भाव माने जा। कुछ भाव माँ से आइल बा, कुछ ऑर्गन जो होला पिता से बनेला। तो बाल जो होला तो पितृज भाव होला। तो पिता के हेयर स्ट्रक्चर, डीएनए एकरा पे डिपेंड करला। पहला चीज। दूसरा चीज, एकर उत्पत्ति बाल के कहां भेल बा? तो अस्थि धातु से। रस धातु, ओकरा ले बनल रक्त धातु, मांस धातु, मेद धातु, तब जाके बनल अस्थि, बोन जो हमनी के दिशा। एकर उप धातु है, मतलब एकर सेकेंडरी डेरिवेटिव का बाल हमनी के। तो अस्थि धातु जगह ठीक रही, ओकर बाल भी ठीक रही। तीसरा चीज, मॉडर्न मेडिसिन के भी कई गो रिसर्च भइल बड़ी सन के हाइपोकैलेसिमिया, बोन में का डिपेंडेंसी बा, सारा रिसर्च नेट पे अवेलेबल बड़ी सन। ट्रीटमेंट में पेशेंट के 15 दिन खातिर दवाई देले बनी। असनादिगण, ताप्यादिलो, आरोग्यवर्धन खाए से पहले आमलकी के चूर्ण। पित्त के कम करे खातिर पित्तज पेशेंट हुए तो कले बनी शहद थोड़ा लेवे के बाद खाना खाए के बीच में जब पित्त के सिक्रेशन होला। फूड हैबिट में नॉनवेज जो बा तो बिल्कुल बंद करे ले बनी। अच्छा, एकर जो उ बाटे ठीक करे के प्रोग्नोसिस का बाटे, तो अगर वातज रही, पित्तज रही, कफज रही तो ठीक होके के चांस बा। लेकिन संसर्गज रही, तीनों बीमारी एके में बा तो ठीक करे में दिक्कत बा। ऐसा पेशेंट बा जो पथ्य नहीं खाना, डॉक्टर साहब आप दवाई दे दीजिए, लेकिन खाना तो हम दूध और मछली एक ही साथ खाएंगे, दूध और नमक एक ही साथ खाएंगे, खाने में मेरे फास्ट फूड रहेगा ही। तो ई ठीक कई जो हमनी के होला तो चैलेंज होला। कई गो डॉक्टर एकरा के ट्रीट करे सन एलोपैथी में पीआरपी के तौर पे। हमनी का आयुर्वेद में प्रक्षालन कर्म करेनी जो ब्लड फ्लो के बढ़ावनी है, लेपन क्रिया होला, कुट्टन क्रिया होला, ओकरा से आराम मिलेला। धन्यवाद।